तो लुटायो जको पशु पक्षियों ने भी छोड़िया कोनी। मानखे री बात अलग है, सबों ने। उणो फल मिलियो राजा कर्ण ने। जणा हम सुबह री टेम केवो कि भाई कुण है रे राजा कर्ण री टेम हूतो है। पर राजा कर्ण, वो ही इंसान हो या। एक तो राजा विक्रमादित्य हुयो, जब आपे लगावां मकान माथे विक्रम संवत, तो राजा विक्रमादित्य रे नाम रो लागे पट्टो। और एक राजा कर्ण है जको सुबह 4 बजे टेम के कुण हूतो कर्ण री बेला। ए दो मिनख की धरती माथे इतिहास में समय आपरो नाम करायो। तो एड़ा महापुरुषों कने वो सामान है। एड़ा मस्तानों हूँ काळ रेवे डरता, गावे बिरहे रा गीत। दुनिया डरे वोरी केड़ी केड़ी, उठे राम भी होवे भयभीत। एड़ा हूँ भगवान भी डरे। संतों के पास वो पट्टा है, भगवान की तरफ वो माया दीवड़ी है, तो भगवान ही पाछो हेकलो पड़े। भगवान तो खुद कहे, मैं तो संतों रे आगे यूं विचारणा करतो फिरूं। हैं? जणे ईश्वरदास जी महाराज कठी निकलिया, जणो कहियो कि संतो म्हारे लायक कठी है? के बाप जी बा बारे री जकी कुटिया। जणो कुटिया किणी गरीब री, वो है गांव रा टोकड़िया चरावे, आपरो गुजारो करे, घर में दूजो कोई नी, एक बेटो और एक माँ। जणो संत उठे गया, जणो बड़ा खुश हुआ, क्यों भगत है, भगत खुश क्यों नी वे? संतों ने देख आव आदर करियो, जड़ो है जड़ी बिछाणो करियो घर में, हेठा बैठा बाप जी ने आव आदर करियो और भोजन भी करिया, सब कुछ यार। सुबह रवाने होण ढूका और उण टेम कई है, सोंगा नाम रो वो बालक होतो, वो भाई सोंगे नाम रो वो लेन आयो कांबळ महाराज रा, के भाई महाराज ने भेंट करो, आपे सुबह रवाने वे जाओ। भेंट करने लायो जणो महाराज रात रो रुकिया, जणो महाराज कंडीशन देख ली, गरीब रो घर है, अठे किणे हिसाब कोई गुजारो वे, है ना? अपण यो संसार कोई मतलब कोई ठोकणो अपने। एने इने तो की करी आयो बेचारा, इनी अपे ले जाओ तो इने भलो की करूं? ओ तो भले दुखी पाई लाई। आ कोई तो किणे हिसाब इने खने पड़ी है गुजर करी। तो के बाप जी लो, तो बाप जी के भाई मैं लेऊं कोनी। के थे क्यों नी लो? के मारो इच्छा नी है भाई, मैं लेऊं कोनी। के आपरी इच्छा क्यों नी है महाराज? मारे दियोड़ो आपरे उगे, आपरे दियोड़ो मारे नी उगे। जेड़ी मारी हरदा है जणो मैं आपने देऊं, आपने लेवणो पड़े। तो आई बात सही कही। तो महाराज रस्तो निकाली। महाराज कह रे, की करी कर इने बात ने राखणी, इने कोंबड़ा पण लेवणी नी है। ओ गरीब है और गरीब रे उठो अपन ले जावणो नी है। अपनो दियोड़ो को ले कोन करो कर। जणे कहो भाई बहानो निकालियो के भाई सोंगा एड़ी बात है, हमके मैं पाछो आऊं तो लेऊं। तो के महाराज क्यों? के क्यों कोई, हमके आ थारी जकी ओढ़ावणी है, आ कच्ची है। तो महाराज पक्की की करूँ? के इना फड़ू है जको गूंथीड़ा कोई हजी खुला पड़िया है कोंबळ रा। आपण पहला पटू लाता फड़ू होता के ला बचूड़ा। तो उणो कई बूझ अभी ओंटा लगा लगा गूंथता। चलो के महाराज के फड़ू गूंथीड़ा को तू पाछो आ गूंथी तो हमके पाछो आओ तो ले जाओ। आई सब तो बात हाची की, या तो ओढ़ावणी कच्ची रे नहीं भले बैठक। तो के बाप जी कोई बात नहीं, हमके पाछा पधारो जी तो वो तैयार कर दे। भले कई समय वो पाछा महाराज उठी ज गया, क्यों भगत ने जावणो पड़े जाचने वास्ते। वोने याद आई पाछा तो के हालो भाई अपन भगत ने संभालना हो, कई हाल चाल है। पाछा उठे गया, आगे ही कुटिया में गया, तो डोकरी आसन दियो बैठा, थोड़ी देर जो पूछियो महाराज, भोजन बीजो लाइन के भाई भोजन कर लो बाप जी। के भोजन तो भाई हमें मारो भगत आए जो करूँ, एक लोग की कर लो। के बाप जी, भगत तो हमें मोड़ो पे कोई आवे, तो कोई बात नहीं, हम अपन क्यों गणो पड़े है। भगत आए जो जी, वो बस बीजो कोई बस भूखो तो कोई है। तो हाँ, उन्हें को नहीं, अपनो कर देख ले। हाँ, तो के भाई वो आए जो जी वो। जब वो डोकरी बहाना बनाया के महाराज वो आवे न आवे, नहीं आवे, आप भोजन तो करो। देखिए संतों ने क्या पुकारा को। तो के भाई बाकी तो ठीक है, आवे तो आवे ने नहीं आवे, इनो कोई मतलब हुयो, मारे आ बात समझ में नहीं आई। आवे तो आवे, नहीं आवे, आवे तो भाई घंटो, 2 घंटो, 4 घंटा, इने बेटा बात कर रहे। क्या बात काटे घाल, थाने कोई मतलब फालतू क्यों पूछ रहा करे? जणे महाराज ने पूछनो पड़ियो, महाराज बा कारण बता। जणे कह्यो महाराज इतनी बात पूछी, जणे डोकरी ने बेटो कितो तो डोकरी रो आंख्या में आंसू आएगा। आंसू आए जरा संत पिघल का। संत केवे, तरवर सरवर संत जन चौथा परसे मेष, यो परमारथ रे कारणे चारों धारी देह। यो रे कने परमार्थी है, यो कने दया है। जिने घट में शील संतोष दया है, वो ही साधु है। अर जके रे कने काम क्रोध लोभ मोह अहंकार है, वो सवाधु है। जणो वो संतों कह्यो के माँ रो मत, कारण कोई बात बता। के महाराज, आपरो भगत हो जको तो कदी खत्म हुयो। के आ कई बात करे, कद खत्म हुयो? के आप गया लारे थोड़ा दिनों इन पाणी रे महीने बड़ियो जको पाणी रे महीने गयो, पाछो आयो कोनी बाप। इतनी कहे जण संतों रे काळजे लागी। संत के माँ हाल मने बताओ, मारो भगत कटे पाणी पड़ियो। डोकरी ने लेन जावे ईश्वरदास जी महाराज, और जको अपने आप ने परमात्मा ने सुपुर्द कर दे, उण मूं अगर मुंडे मूं शब्द निकले तो वो परमात्मा झाले, ओरो नीचो नी पड़ दे। संतों रो क्यों परिवार है भाई? आपो तो गरज करो, कमाओ, रात दिन दौड़ो, का पण परिवार है, बेटा है, वो है, ढीलो है, पूंछो है, जावो तो लारे ओढ़ावणी करी, के खर्चो करी, ढीलो करी, पूंछो करी, बाल एक हितर कोंग रहे। इण वास्ते आपण वंश बढ़ाओ। संतों रे लारे वंश ही कोनी है, हैं? तो बे किण वास्ते करे? पण भगवान ने हमें सुपुर्द करियो अपने आप ने। जो भगवान अर्जुन ने कह्यो कि अर्जुन, तू इन संसार की तरफ मत देख, तू मेरी तरफ देख। तू संसार रो बणी जो तो तू कठी नी रेवे। अगर तू मारो बण जाई तो पूरो संसार थारो बण जाई। तो भगवान रो कहणो मोणी आज कहवे कि भाई अर्जुन था, हैं? तो इणी प्रकार संतों ने भगवान ने सुपुर्द कर दिया, हर काम संतों रो भगवान पूर्ण करे। आज संतों रो कोई काम है, उम्र किया बेटा कमाओ, आपण इनका घणी जावे नी भगत। लो बाप जी, भंडारो करनो के 500 ने, 1000 ने, 50,000 ने, लाख ने, बाप जी तो, आपो तो टेम माथे मोटरसाइकिल हवल ढंगू, पेट्रोल को भरी दे, संत स्कॉर्पियो के किया कमावे। तो यारा कमाऊ बेटा कुण है? भगत है, भगवान की कृपा है, ई नी मिले। यार मेहनत करियोड़ी है, जणा वे दुनिया वाला बेटा पड़ियोड़ा पे संतों ना चलन करे, अने शरीर छोड़न जाता रहे, तो वोरी हमादियों बणे, और हमादियों रे बाद में भी लोग वोरी अगरबत्तियों करे, पूजा करे, और लोगों रो भलो वे। है कोनी सा? है हाची? तो क्यों वे कि भगवान अपने आप ने सुपुर्द करे, नानो बण जा नानका राई रा बाटा 20, अरे बीसों मऊ 20 वे जणो जद मिले है। जणो मिले, ई भगवान नहीं मिले। तो भगवान की तरफ सुपुर्द कर्या। संतों ने कह्यो कि मारो बेटो अठे पाणी में डूबियो, के हाल मां कठे मने बता। तो ईश्वरदास जी महाराज लेन गया, कठे बेटा बता मने। के हे महाराज, उठे वा भंवरी पड़े, उण भंवरी रे बीच में जान पूरी पाछो नहीं निकली बात भाई। और महाराज रोंगटा खड़ा होया। महाराज उठो आवाज दी भगवान ने, देखो भगवान ने प्रार्थना करी, हे प्रभु, आज तू मारी लाज राखी। हाँ, और महाराज भगवान रे भरोसे माथे उण भगत ने आवाज दी, सांगा जळ थळ ऊपरे न ईश्वर तणी आवाज, अरे बेगो आ तू बळण कर मने कोंबल बख्शण काज। ए भाई, मारी आवाज हुण, थे मने उण दिन वादा करिया के मैं थारे कोंबल देऊं थने। आज मारी कोंबल मैं लेवण आयो, मारी कोंबल दे मने। इती कही और भगत उठो साहब भंवरी को बाहर निकले। आ भगवान की कृपा होया करे, आ संतों री माया होया करे, वो संतों कने पावर होया करे। भक्ति रे मांयने इतो प्रताप होया करे। भगत हुवे चलो, बाकी नहीं। जणा राजा मानसिंह जी कह्यो, रे फकीरो मती बिगाड़ो देश, खेलणा हो खरी पर खेलो न हाचा दो उपदेश। तारण कारण फकड़ बयान करिया भगवा भेष, अरे भेख री टेक जाणी नहीं थे कर कर मौज हमेश। अरे फकीरो मती बिगाड़ो देश, इस भगवे की कीमत समझो। जणो ईश्वरदास जी महाराज कह्यो के भाई लागा नी शब्दों रा तीर, जिण रे बाण गुरु गम रा लागा, उण मार लियो मन मीर। उणीज मन मारियो, बाकी मन हरेक नहीं मार सके। आठों पोर दुनिया ने लूटे सुख भोगे शरीर। अरे आठों पोर माया से यारी पछ बण बैठो पंच पीर। अरे फकीरी नहीं लागा शब्दों रा तीर। जण तू दुनिया रे मायने बैठो तो भक्ति करे। तो संतों रा जका शब्द है बिल्कुल अटल है, और जका है जका शब्द एकदम लोह री लकीर है, खोटा कदी नहीं कहवे, बिल्कुल सच्ची बात कहवे। और अगली कड़ी में कह्यो, भंगवा रंगिया पण मन नहीं रंगिया। कपड़ा घणी चोखा पहर लिया, पण मन चोखो नहीं हुयो। भंगवा रंगिया मन नहीं रंगिया, अरे छूट रह्यो सब सीर। ओ घर छोड़ बहु घर झेलिया, अरे मन बुद्धि नहीं धीर। अरे भाई नहीं लागा शब्दों रा तीर, जिण रे बाण गुरु गम रा लागा, उण मार लियो मन मीर। तो भले कहवे के भीतर है भरमों रा कीड़ा, खुद ने भी भरोसो नहीं है तो दूजे रो कोई भलो करे। आगे कोई बरसात री टेम कोई नदी बहती, नदी रे मांयने कोई रीछड़ो बहतो आयो, गुरु न चेलो बैठा, कोई पाळ माथे, मौसम बढ़िया हो तो बैठा शांति, आनंद लेवता। आनंद चेलो पहाड़ कोई रीछड़ो जावतो देखियो के महाराज कह्यो रे चेला के ओ कोई नदी रे मांयने इन में पाणी बहतो कोई धन री कोई पोटली आई है, इन में कोई न कोई माल है। जको यो कर मैं लेन आऊं। वो के मरणो कदी महाराज, आपणे कोई लेणो कोई देणो, आपणे कोई करणो। के नहीं, नहीं, मैं लेन आऊं, कोनी आई बतो, हाँ, हूँ नहीं जावे। तो के आप बतो मैं जातो हूँ। चेलो के मैं जाऊँ, के नहीं, नहीं, थू चेलो है, थू तो दुख लगन में हला है। तो महाराज वरिया माडे कूदिया पाणी में। जान पाणी में कूदिया और जा परान कोई करियो, कोण पकड़ियो और पोटली ने, पोटली ने पकड़ी के पोटली बैठी घूम परी तो उल्टी महाराज ने पकड़ लिया। हमें महाराज ने पोटली छोड़े दी, महाराज ने की गड़बड़ हो गई, अब तो पाणी पी रो, अब तो मरो। हमें महाराज ने फटाफट के, और चेलो के महाराज ने पोटली ने दूर फेंको ने थे पाछा आवरा। छोड़ दे। छोड़ दो, पर छोड़े की कर? और वो मने पकड़ लिया। हाँ, जणा वो महाराज केवे के अब लोभ रे कारण लोथ में पड़ियो। मैं तो देखियो धन है, धन रे चक्कर में पड़ियो इन महीने। पोटली चक्कर में। लोभ रे कारण लोथ में पड़ियो अने बेतो रीछ बाथ में भरियो। मैं तो देखियो पोटली हो तो बेटो कोई रीछड़ो है। हूँ तो छोड़ूं विसवा बीस, पण बेटो मने नी छोड़े ओ जंगल रो रीछ। तो आ माया एड़ी है, आ पकड़ियो पछे आ नी छोड़े। जणो कह्यो महाराज ऐसे नहीं चलता है। जणो कह्यो के धिन सुख राम मिलिया गुरु पूरा, अरे जोगी मस्त फकीर। मस्त दीवाना जोरे लगे नहीं बाना। जका भगवान की तरफ मस्त है, उन्हें कोई प्रकार भेष की कोई जरूरत नहीं है, वे तो खुद ही बिल्कुल भेष है, भगवान का भगत है, दीवाना है। मस्त दीवाना जोरे नहीं लागे बाना, अर ईश्वर रहे सदीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर, अरे जिण रे तीर गुरु गम रा लागा, ओ मारियो मन मीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर।